रिट्रीट सेंटर तशेंच जायते सांज जाल्या केरला पूण ते गांवान एक गोडणी पोवून आखो संवसार वो चॅप जाला त्या गांवान बुट्टी आयलेली तेन्ना सगल्यांनी तांकां आदार दिला पूण वो कास पोवून वोशें दिसता सगळे उपकार तो मनीस विसरला एक होती रानान सान गांवान कितें खावूंक आयलेली देंवोन ती रानवटी होती गोरबेस आसलेली पोटान परतें नाचो खेवोन होती एकदम खुशाल जाली वाटेर ती खावोन मेवोन पोराक सांगलें पळय मनीस कितलो दोयाळ आमकां खावूंक पळय दिला जेवण होत्यान वोनोस कातूस तोंडान फार जालो फोगेट्यो फुटोन तिच्यान कितेंच खावंक जायनासलेलें रोडो ओद्रूस आयले म्हूण लोटोन आख्खें तोंड वोतयाचें फुटोन हात पांये सारके वोसो तुटोन गायाचेर तिजे मूस बसता तेकून उदकांत तोड्यांत ती गेली उठोन मनशाक तूं हाता ते वस्तूनी फोगेट्यो सांग कित्याक भरूंक ना ती होती बुके कितें खावंक आयलेली तुमची गिरेस्ताय तिणें चोरूंक ना मनीसोन वारा पोरोस जाला तुवें मनीसपण तें दवरूंक ना ती रानवटी होती इतली जोखमी जावन कोणाकूच तिणें वायट करूंक ना ते तोड्यान दोन होती हाडून ते मेलेले होतये काडली तिच्या पोटान आसलेले तें ल्हान पोर सोंपलें म्हूण सोगली पोरसां रोडली गोरबेस वस्तोर एक मारल्यार सोच्या मेवता वसली गोडणी जोरूय गोडली होतयेक मारून पळयात दोन जीव घेतले चिती जाल्यार ही एक क्रीम ओडली देवान वायरस धाडला पूण तोरूय उजवाड येनाये आमच्या मोदीक मनशाकीन हें तुका दिला म्हूण मनशातीक पावयना काय वसले गोतीक लोकांक ते ओतयेचें मरण गेले सरकाराचे पडोन जितीक सरकारान ते होतयेक मातेल्याक बेगीन धरून उबो करूंक जाय न्ही थीक दुसऱ्याक देख मेळोंक विंगळो करून ताका बोडांक जाय भेडी घालून हातीक